ये पानी दो केते जन खाइबे पानी रोह टिके এটা চিঙ্গুড়ি ফার্ম হবে এটি চিঙ্গুড়ি এইটা আমার ঘরের পিকনিক চালিয়েছি এইটা হলা কোবি পাই কোবি চিলি ছেলে দীপক দাস রসুন সরাউଛନ୍ତି ଇଏ ସଦାନନ୍ଦ ଦାସ ରସୁଣ ସରାଉଛନ୍ତି ଇଏ ଅବନୀ ଦାସ ମୋବାଇଲ ଚଲାଉଛନ୍ତି ଆଉ ଇଏ ସୌମ୍ୟରଞ୍ଜନ ଦାସ ଫୁଲକୋବି କରୁଛନ୍ତି ଇଏ ଅବନୀ ଦାସ ଭଲ ଅଛନ୍ତି କଣ ଖା କରୁଛନ୍ତି କଣ କରୁଛନ୍ତି ମୋବାଇଲ ଟିପୁଛି ଆଉ ଗୋଟେ ଖୁସି ଆଉ এইটি লঙ্কা টমাটো গাজর এইটা হলা হট কোন হয়া না মু জানেন ক্যাপসিকাম কইলে এইটা হউছি সেক্সি টমাটো কোথা লোকটা भी দেখি দিও কুকুম্বার না কিছু কুকুম্বার না কিছু সেক্সি টমাটো আর সিলাস চয়েস কোন আছে সিলাস চয়েস আওয়ান সনি লিওনি ব্রেস্ট ধুই ধুआ कि ताको कैप्सिकम को काट रे कच करी करी नारायण काटी देला ना ना इधर से कैप्सिकम गुड़ा टिके भाजी दे लूण ये दिया अदरक रसुण तापर पियाज कंचा लंका तापर लूण हलदी गुंड लंका गुंड हांडी हबो ए कौन बनै छ चिकन माटी हांडी अबे कैप्सिकम এইটি আমার কুকুড়া চিয়া আর কুকুড়া কক তাপরে এইটি মটন মাটি হাঁডি ଅଛି ଆସ ମଟନ ମାଟି ହାଣ୍ଡିରେ ହେଉଛି ଦେଖ ତେଲ ପରେ ଅଛି ଏଇଟା ଦେବେ ନିଆଁ ଲଗା ହେବ ପୁରା ଖୋଲା ପରିବେଶରେ ବଣଭୋଜିଟେ ହେଉଛି ଆସ କିଏ ଖାଇବ ଆମ ଘର ଖାଇବା ମୋତେ ଆଉ ଗୀତ ପିଛା ଆସେନି ଆସିରେ ଦୀପକ କରିବ ଚିକେନ ମାଟି ହାଣ୍ଡି ପବନ ଦେଲା ରେ ସାଇଁ ସାଇଁ ସିଏ କି ଚୁଲି ଲାଗିବ ଏବେ ଧାଇଁ ଧାଇଁ मिशन अनसक्सेसफुल रे किरोसिन टिके पकई दे देसी को भोजरे चुली लगे काहे लगे रे पुआ मुझे के जर झियो के आसी जी
चुल्ली की आज नगे की छाड़िया हाँ लगी फिर पका आहुरी पका माटी हांडी सेटा बनीजिव 2 मिनिट रे रुषिया हेले अबनी दास और दीपक कुमार दास चलतु देखा माटी हांडी मटन निया लागिला रे बाइन लागिला चुली बसिला हांडी पकईदेली तेल तेल पर पकई दियो मसला पनीर खुतु खुतु ना ना यहाँ हूँ चिकेन मटन नुह मटन माटी हांडी खाली मोर मुहर बाजुची चिकेन मटन माटी हांडी ए देखो तो आम कंजाकर कहूँ खेल नालो ये बाजी जीव देखिए बढ़िया जलियो गुड़ा बसिला चुली रांधिला काठ बस नभाव पक्का मसला पानी दबानी से हम ए बेलाटा धोई के दबा उड़ जाइए ना काठ खुशुणी थिला परा हाँ अच्छी माने खुशुणी माने भांगी जीव काठ कुसुम अच्छी काठ खुशुणी जा टुलू को धनिया पत्र काटिक दब खाली एटा फुटी फुटी तार आंच पानी झाड़ी तेल अधिका दे दीजिए कि तो टिके तेल अधिका ही दिया हुए पानी अल्प अल्प